देखत ह गा मोर खुशी ला, आज घूमन जाए के मोर खुशी ला देखत ह। ये दे फाइनली, ये दे जात हन, ट्रैफिक तो थोड़ी देखा गा बोबा गा कैसे हे। प्राप्त हुए। ये दे सन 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 गाड़ी चला देथे गा, ये दे एकदम गा बढ़िया स्पीड में चलाथे गा दाऊ ह। ये दे जात हन अब, ये दे, ये बोबा रे, मोला देखत ह कैसे चमकत हंव मैं, वाह यार मस्त दिखत हंव। फाइनली वीआईपी रोड में आ गए ना रे राजा हो। ये दे देखा मस्त कैसे पेड़ लगे हे, मस्त बहुत खूबसूरत रोड है यह। और यहाँ इतने स्पीड में चलत रथे गाड़ी कार मन। एयरपोर्ट रोड भी है, नया रायपुर रोड भी है यह। ओ, ये दे वीआईपी रोड आ गए हन, एयरपोर्ट रोड। देखा कतकी सुंदर रोड हे रे बाबा हो, कतकी सुंदर पेड़ पौधा पूरा लगे हे रे राजा हो। देखा था कतकी मस्त। ये दे एयरपोर्ट ऑलमोस्ट हमन पहुंचने वाला हन। ये वीआईपी रोड भी है रायपुर के। चल ले राख देगा अभी। फाइनली ये दे, अभी नहीं जाता हूँ, समय के अभाव है करके। आने दिन आके एयरपोर्ट ला कवर करबो, ठीक है। ये दे फाइनली, ये दे एयरपोर्ट तक आ गए ना हमन। ये दे एयरपोर्ट रोड है, ये दे मस्त। ये दे बोर्ड ला बता देगा, बोर्ड ला बता देगा। बढ़िया मस्त, ये दे गाड़ी में ट्रेन है। ये दे नया रायपुर स्वामी। ये दे हमर मुख्यमंत्री साहब के कटआउट लगे हे गा। हाँ, बस आ गए रे। ये राजा हो, कतकी मस्त पेड़ लगे हे। पेड़ ऑक्सीजन देथे रे राजा हो, पेड़ लगाया करा तहू मन, समझा गा? कतकी मस्त पेड़ लगे हे, मस्त नया रायपुर वाला रास्ता में। वाह यार, वाह भाई। ए राजा हो, एती अंग डेरी हाथ अंग जाए ले क्रिकेट स्टेडियम, जौनी हाथ अंग जाए ले विधानसभा नया वाला। अउ बहन की चल गा आगे चौक में चल गा, बढ़िया। अउ अभी ये 2 दिसंबर के मैच भी होने वाला है रे राजा हो नया रायपुर में। अउ 2 दिसंबर या जो भी डेट है, मोला डेट याद नहीं है। ये दे डेरी हाथ में स्टेडियम जाथे अउ जौनी हाथ में विधानसभा कछु कहीं एती ओती अउ रजत समारोह वर्ष मनाए हन तो सबके लगे हे, समझा था नहीं? ये दे फाइनली कतकी मस्त नया रायपुर, वाह यार, कतकी मस्त रोड है, रास्ता है, पेड़ है अउ पूरा यहाँ इलेक्ट्रिसिटी नहीं, पूरा अंडर पूरा वही है रे राजा हो, समझा था? ये दे कतकी मस्त है यार, वाह यार, ये पीछू में भी देखो कतकी मस्त रोड है भाई, वाह यार वाह। खूबसूरत ये नजारे हैं रे राजा हो, देखा त रे कतकी खूबसूरत है रे गाँव के। देखा ये दे चौक है गा, कतकी बढ़िया बड़का चौक है, देखा था। डेरी हाथ अंग जान दे राजा, डेरी हाथ अंग जान देगा। अभी जौनी हाथ अंग नहीं जान दे, कतकी बढ़िया चौक है राजा हो। जौन अंग देखा पेड़ पौधा, वाह यार वाह, एकदम खूबसूरत ये नजारे हैं, नजारे हम क्या देखें, वाह। अच्छा, ए रे राजा हो, आए हन नया रायपुर। तो ये सात संगवारी आए हन, सात संगवारी के ओला लोगो ला बता दा भाई के। तो ये आए हन, अउ खाना पीना हर आत हे, खाना पीना हर आत हे, तहाँ खाना के वीडियो ला भी तुमला बतात हन, ठीक है? ले, तब तक के लिए राख देगा। दू थारी भात भी खाए रहेन गा, ओला नी खींच पाए हन, माफ करिह। ए दे बहिन के, ए दे खा पी के निकरे हन गा, ए दे 480 रुपये के बिल भी बन गए हे। अरे हरे बहिन के सेक्टर 27, सेक्टर 27 अउ 28 रे राजा हो यार, नया रायपुर के। ए दे। ए दे हमर भाई एक झन पुराना मित्र के ओकर दुकान हे गा यहाँ आरती ज्वेलर्स करके सेक्टर 27 में, ओही ठिला जात हन अभी सब झिन बलाइस हे त ओहू ला जात हन, भाई हे हमर, हा हो। फाइनली राजा हो, ए दे सेक्टर 27 में हमर भाई के दुकान हे आरती ज्वेलर्स करके, तुमन बिल्कुल एक घा आहा। ए दे हमर दोस्त आकाश सोनी भाई, हमर पुराना मित्र हे हमर राजा, एकदम नमस्कार कर दे जी मोर दर्शक मन ला। नमस्कार, बिल्कुल एक घा पधारे राजा हो, अउ तुमन मोर ना धरिया माने यहाँ 5% के डिस्काउंट होही, कैसे जी? होही नहीं? बिल्कुल, यहाँ तुमन आरती ज्वेलर्स से सेक्टर 27 में आईना में बता गा एक घा सबके फोटो अउ दिखही, माने सेक्टर 27 में हे राजा हो आरती ज्वेलर्स करके। बिल्कुल तुमन एक घा सेवा के मौका दव भाई ला, हमर पुराना मित्र भी हे, इकट्ठे आए रहेन एती अंग, हमन नया रायपुर अंग आए रहेन त भाई से मिल लेन, हमर पुराना मित्र है, तुमन बिल्कुल आवा, 5% के डिस्काउंट भी मिलही। ले राजा, राख दे गा आप, चल। ए दे गा बहिन की, तुमन लोकेशन पूछत रहा ना, इहर ए दे चांदनी चौक ठी हरे, इहर सेक्टर 27 वाला रास्ता में जाए खानी कतकी मस्त व्यू हे। देखा, इवनिंग होत हे त कतकी मस्त हे दे। एडी बढ़िया सब झिन फोटो वोटो खिंचवाए बर भी आथे रे राजा हो, समझा था। ए दे बढ़िया गेट हे। रहा रहा बहिन की, कोन अंग ले खुलही जी? हाँ, ए दे, खुल गे गा, ए दे। ए दे, इसने करके खोले बर, ए देखा था, सिस्टम देखा, पूरा जोरदार हे। कतकी मस्त गार्डन हे रे राजा हो, मस्त एकदम एक नंबर। नया रायपुर चांदनी चौक सेक्टर 27 वाला रास्ता में हे रे राजा हो। ए दे रे राजा हो, नया रायपुर के माने चांदनी चौक आगे। हाँ, पूरा एती ओती सब अंग ला बता गा राजा, गार्डन अंग ला पूरा परछर बता एकदम। कतकी मस्त व्यू हे, कतकी सुंदर व्यू हे। ओहू अंग ला बता ना गा, सूरज डूबत हे, वही अंग ला भी बता ना गा राजा, सब अंग ला बता गा परछर। हाँ, अब मोर अंग ला बता। देखा, कतकी बढ़िया व्यू हे, मनमोहक दृश्य, समझा था नी, एक नंबर। तो एकदम अच्छा हे, बहुत अच्छा, एकदम मस्त गार्डन हे, मस्त टहल सकत हा, घूम सकत हा। चौक हे इहर, रोड के बीच में इहर बने हे ना, रोड ला भी बता दे गा राजा, रोड ला भी बता, समझा था नी, पूरा एकदम बस हो गया। फाइनली वापस आत हन रे राजा हो, एदे घर की तरफ। तो फेन एदे बहिन थोड़े अनियार हो गए हे, तो एदे आत हन गा धीरे धीरे, धीरे धीरे, हौले हौले, धीरे धीरे चल रे बाबू कहत हमें, और बढ़िया धीरे धीरे एदे जात हन गा राजा हो घर की तरफ, रूम की तरफ, समझ लो, शहर की तरफ। मैं कहें फोटो एक ठी खींच दे यार, मैं कहें फोटो तो खिंचवाए के जानत तो कइसे शौक रथे मोला, जान दो। अउ तहाँ चाय भी पिए के मोला भयानक शौक रथे, तो ये दे बहिन चाय भी थोड़े मार लें, दबा लें, हव अच्छा से हव। ये दे फोटो वोटो खिंचवा के यार कंप्लीट हो गए राजा हो। Signing off guys, signing off. मिलथन अगले ब्लॉग में। ये दे फूल भी धर रहे हैं का, ए वो मोर पोपा। ट्रैफिक हे गा रायपुर में, ट्रैफिक तो भयानक हे थोड़े। अउ बस ये दे चलो फिर, signing off guys, signing off.